हम गुड्डू रंगीला प्रणाम करते सब भोजपुरिया भाई लोग के। बड़ी खुशी के बात बा कि नवरात्र आ गई माई के। हम सब लोग से रिक्वेस्ट करें, प्रार्थना करें, विनती करें, अर्जी करें कि 9 दिन सब लोग माई के शरण में रहे। कैसे कि जे भी माई के शरण में 9 दिन रही, ई कन्फर्म बा उनकर 9 महीना के पाप सब खत्म हो जाई। ऐसे सब लोग 9 दिन माई के शरण में रहे। कई गो गीत आइल बा नवरात्र में। एगो खेसारी लाल के भी गीत आइल बा कि प्रखंड होके जिला देवी माइये से हिला। बहुत बढ़िया गीत बा। कुछ लोग के काम बा, उनकर कुछ काम नहीं है, कुछ ना कुछ में विवाद जरूर करी है। गीत हई बा, हऊ बा, हेने से बा, होने से बा, तो उनकर काम में ही है बा, उ करबे करी है। ऐसा कुछ नहीं है। कौनो भी रोगा गीत गाए कहीं ना कहीं से जरूर मिली। कहीं हिंदी से टच करे, चाहे भोजपुरी से टच करे, चाहे दूसरा भाषा से टच करे, वो कर ही के बा। तो उन लोग के रोजी रोटी यही से चलता। वो कुछ ना कुछ विवाद करबे करी है। इस सब पर ध्यान ना देवे के चाहिए। एगो हमू देवी गीत काल रिलीज हुई TF से गईले बनी। विश्वास बा हमरा रोग लोग के जरूर पसंद आई। ये गीत के भाव ई बा कि गांव के 10 गो लइका मिल के आपस में मीटिंग करता रहे सर कि ये भाई अब देवी गीत गावे के टाइम आ गई, हमनी के माई के मूर्ति धरे के टाइम आ गई, माई के सेवा करे के टाइम आ गई। तो 10 आपस में ई मीटिंग करता रहे सन कि आज के बाद से हमनी के बीड़ी, पान, सिगरेट, खैनी, गुटखा ई सब ना खाइल जाई, जहिया से माई के मूर्ति धरा जाई। देखिए कितना बढ़िया सोच बा। यह गाना कल TF से रिलीज होता। आशा बा रोल के पसंद पड़ी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। गाना का बावे, अरे बीड़ी सिगरेटावा ए भाई, बीड़ी आ सिगरेटावा न खाइल जाई सुरुती भाई, जहिया से तो माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से बीड़ी सिगरेटावा ए भाई, बीड़ी सिगरेटावा न खाइल जाई सुरुती ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से। और कहता रहे सब भक्त माई से सारा लोग आपस में, अरे गेरुए के धोतिया पेन्हल जाई, अरे गेरुए के धोतिया, अरे गेरुए के कुरुती ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से। और कहतर सब अन धन नइखे ए भाई, अरे अन धन नइखे तो माई करे पूर्ति ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से माई के धरा जाई मूर्ति ए भाई, जहिया से। TF से क्या रिलीज होता। आशा बा हमारा विश्वास बा रोल के पसंद आई तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। प्रणाम करता नहीं। जय माई दुर्गा, जय देवी माई।